भाई, तू भी माँ के बराबर बोलण लाग गया। एक बात बता, जड़े थम रिश्ता करोगे, जै उड़े तै भाजगी तो फेर? हो गया, एक दो दिन की तो बात है, फेर तो घर नै चाले पड़ांगे। कम से कम एक हफ्ते तो रुकना। बाबू। माँ बाबू का न्यू था अक वे मेरे घर क्यां नै बता देंगे तो मेरे घर के ले जाएंगे मन्नै, पर घर के भी ना लेके गए। बस तेरे जेठ जी का साथ रह जाओ, मन्नै और किसे तै मतलब कोन्या। अड्डे पर खड़ा था, एकदम तार टूट के पड़ गया ऊपर, बतावे है। तेरे पीछे मन्नै अपना घर छोड़ दिया, अपने माँ बाप, पढ़ाई, सब छोड़ दी। फिर तू भी मन्नै छोड़ के चला गया। इसने इतनी दुखी कर दे के तो या पे मर जा, और ना एक दिन। माँ। हाँ बेटा। माँ, तू काल मामा आगे जिक्र करे थी ना मेरे रिश्ता खातर, तो मना कर दिए तू मामा तै। मना कर दिए? के बात? माँ, वो मेरे कॉलेज में एक छोरा है, मेरी गेल्या पढ़े है, मैं उससे तो प्यार करूँ माँ, और उससे तो ब्याह करूँगी। थम एक बार जब रिश्ता ही देखणा है ना थमने, तो उनके घर नै जाके उससे मिल आओ एक बार। तन्नै बेरा के बोलण लाग रही सै? जान तै मार दूंगी। शर्म कर ले किमे, गाम में कितना क नाम सै अपणा। माँ, थम तो इस तरीके तै छो मारे हो ज्यूकर मन्नै किमे गलत कर दिया हो। भाज के चली गई मैं? बताया है मन्नै तो थारे तै, अर जाके मिल आओ एक बार। तू मिलण की बात करे है, हम ब्याह ही कोनी करां उड़ै। जो तेरे मामा तै बात कर राखी, उड़ै बेइज्जती कोनी हो जाएगी? के बात माँ, थारी बेइज्जती के चक्कर में थारे बालकां की खुशियां का गला घोट दोगे के? जब मैं कहण लाग रही, जित थम रिश्ता करोगे उड़ै मैं खुश ना रह सकती, फिर के फायदा? बेटी, तन्नै अपनी तो खुशी देख ली, कम तै कम अपनी माँ कानी भी देख ले। पाल पोस के इतनी बड़ी कर दी, न्यू बट्टा लगवा के जागी के बेटी? के बट्टा लगवा दिया माँ मन्नै? मैं कहण तो लाग रही, तू अर भाई चले जाओ, देख आओ, थमने पसंद आओ तो पक्का कराओ, थमे करोगे ब्याह तो। अर मामा नै तो न्यूए सुणी है अक बालकां की खुशी में माँ बाप की खुशी होया करे, फिर तू किस तरह उल्टी चाले है? नीरज, आ जा बेटा, सुन ले तेरी बेबे की बात। भाई, इन्नै छोरा देख लिया कॉलेज में, अर ब्याह करण की कह है या। के बात है? के कहण लाग रही है माँ? जान तै मार दूंगा, ठीक है? अपनी पढ़ाई छोड़ के मन्नै तू पढ़ाई है, बेबे पढ़ लेगी, तो ये गुल खिलावेगी कॉलेज में जाके नै। भाई, तू भी माँ के बराबर बोलण लाग गया। एक बात बता, जड़े थम रिश्ता करोगे, जै उड़े तै भाजगी तो फेर थारी इज्जत रह जाएगी? जान तै मार दूंगा उड़ै आके नै। भाई, जब मारना ए हल है ना, तो फिर तू आज मार दे, क्योंकि मैं उससे तो ब्याह करूंगी। मन्नै कह दी थारे तै, बस। हम कोनी करां, एक तर लाख तक कोनी करां, किमे कर ले छोरी तू। तो कोई बात ना माँ, फिर कुंवारी बिठाई राखियो अपने घर नै, वो तो कर सको हो। वो पाछे म्हारा काम सै। यो थारा काम है ना, तो वो मेरा काम है फिर। जब थम उस गेल्या ब्याह ना करो ना, तो मैं ब्याह करवाऊँ ए कोन्या। तड़कै है ना, तेरे मामा नै बुला नीरज, अर गोद में बिठा देंगे इन्हें। मामा नै बुलाण की कोई जरूरत ना है माँ उरै, खामखा बेइज्जती करवाओगे, मैं पहले बता दूँ। या मानना कोनी भाई, बेइज्जती तो ऊँ भी होणी है इस अपनी। वरना मामा करूँ, मामा तै बात, मामा आ जाएंगे। समझा दिए नी, इसनै एकली नै भी बैठ के समझा दिए, मेरा बर्दाश्त ना होवे है ये काम। ठीक सै, जा डांगरां नै कर ले काम। हाँ, कित चाले पंचायती बन के? हे भगवान, तेरे ताई नू कह रखी मन्नै, मन्नै जांदी आली ना टोक्या कर। बेरा तेरी आदत खराब हो रही है, सौ काम सैं मन्नै, बता। अच्छा, दोनों बालकां का भी ध्यान कर ले, किते रिश्ता कर ल्यो। तू तो अंतर्यामी है, सारा सब किमे देख ले। तन्नै के बेरा, मन्नै बात कोनी कर राखी। तो घर नै बताओ ना, मन्नै के सुपने आवैं सैं? घर नै बैठ के बताया करो भई, मैं ओड़ै जिक्र करके आया सूं, ओड़ै किमे बात सै। अरे किमे तसल्ली हो जा, जब तो बताऊंगा तन्नै ना, सारे काम में पूरी आओगी तू। 2 मिनट लागे हैं तन्नै, तेरी जबान तो निचली रहो कोनी। तसल्ली हो जाण दे, फिर सारी बात बताऊंगा। तो इब तो बता द्यो। वा बात नै तन्नै बूझ ली तो बता दियो। मन्नै दो बाण देख राखी सागी, तन्नै बेरा जमाना जिसा है, दोनों भाई मिलजुल के रह लेंगे अर दोनों बाण सै वे। बहुत अच्छी बात है, दोनों और सेती सेती हो जाएगा, पर न्यारे न्यारे झूठ कोनी खांदे हांडांगे। हाँ, तू तो नो चिंता ए कोनी तन्नै तो बालकां की। सुन गी, तेरे जामोड़े सैं बस, मेरे तो किमे कोनी लागते। परवीन। हाँ बाबू। उरै नै आ भाई। उरै आ बेटा। ये पढ़ाई लिखाई हो ली थारी पूरी, सुन गया मेरी बात? अर तेरी माँ पै काम बणदा नी, या मेरे गेली पड़ रही है। इब दोनों का ब्याह करूंगा भाई। बेटा, गोड्यां में दर्द रहण लाग गया मेरे तो, बैठ के उठ्या ए कोनी जा। तो इननै के दिखता कोनी। या बात मेरे तै के पूछो हो? भाई तै करो बात, मेरे तै बड्डा वो सै। पहला उसने ब्याहण दोगे। बेटा, बात तो तेरी ठीक सै, लेकिन दोनों बराबर के भाई हो रहे हो, हमने चिंता हो रही है। कर करा के नक्की करा भाई, हम भी नफराम हो जावांगे। हाँ तो बाबू, मैं के नाटू हूँ, मैं भी तने न्यू कहूँ हूँ, भाई बड्डा है, पहला उसते पूछ लो। तो कित गया है वो? बुला उसने। उसका पंजा घरां टिका है। अरे ले, शैतान का नाम लिया, शैतान हाजिर। यो आ गया। खेत में जा रहा था यो, शैतान हाजिर। तन्ने शैतान लागण लग गया कि बे? के बात होगी? ले बेटा, मन्ने दे दे, उरे धर दियो। तैं के करेगी माई? बात तो खुशी की है। के खुशी की, बता? भाई, मैं बता दूं, दोनों ब्याह खातर मैंने छोरी देख ली है। सुन गया मेरी बात? तो इसी का कर दो बाबू ब्याह ही, मैं ना करूँ इबे, नौकरी लगूंगा पहले, फिर करवाऊंगा। के बात भाई, जो ब्याह जा वो नौकरी नहीं लगते, अक पढ़ते कोनी? जो बात सै ना वा बता, और नीत होनी चाहिए पढ़े लिखण खातर। बाबू, एक छोरी मेरे गेल्या पढ़े है। हाँ, आगे बोल फिर, के कहना चाहो तू? न्यू कहना चाहूँ बाबू, पसंद करां हम एक दूसरे ने और ब्याह करना चाहूँ। के बात है? के कहना चाहो है? हैं? सुन तो ले भाई की बात। सुन रखे, बुरा ना ले तू। हाँ भाई। ये तो कहा था बाबू तू। के कही रे तने? ये धोले पहर के मैं मुंह कान कोन जांदा। गाम में इज्जत सै मेरी, दोबारा कही ना तो नाड़ ने तार ल्याऊंगा। तो बाबू तू ये कहा था, के बोल के बात सै तू? फिर मैंने जो बात थी वो बता दी, छो में के तारया। मैं भाज जाऊंगा, पाछे बेरा पाटा फिर ठीक रहूंगा। हाँ, यो काम करके भी देख ले, धरती छोटी पड़ जाई तने, राजवीर कह दिया करे मन्ने। सुनी थी मेरी बात? मानू बाबू, इज्जत सै तेरी गाम में, फिर मन्ने छोरी तो कह रखी, मेरी भी तो जुबान है, बेइज्जती तो मेरी भी होगी। के बात है? तेरी इज्जत बाप तै बढ़ के होगी के? या बता मन्ने। बाबू, इज्जत तो इज्जत हो, फिर के बाप के बेटा। के कही तने? के कही? बापू हाथ उठावे, न्यू देख ले, बराबर का। तू ले कदा। धोरे बैठ के समझा लो जी, नू ना मारो, बालक सै, तड़के ऊंची नीची किमे सोच ज्या। तू बीच में ना आवे, बता दी है। के सोच देंगे? मर जाएगा, मर जाएगा तो फूक दूंगा ठा के। मन्ने इज्जत प्यारी है, औलाद प्यारी कोनी। बता दूं तने, समझा दे अपने लाडले ने। तो बाबू मैं भाज्या कोनी। भाज्या ने, भाज्या, बेरा पड़ जा तने। ना मानोगे तो भाजना पड़ जाएगा। डटा कोनी के? तेरे तै डटा कोनी जांदा। गेलवा खोल दूंगा तने, आर पार काट दूंगा। मारण की सोच रही तो फिर मार ए दे बाबू, छोड़ दे क्यों? देख ले, ये भी डरता हो तो समझा ले इसने। समझा दूं, छो मना और बोलो ना बेटा। अब भाई मान जा, मत ना कुणबा घाणी करवाओ याड़े। तो मैं ब्याह ना करूं, तन्ने कराना तो करा ले, फिर रांडा मर जाऊं। छोरे ने तो हद कर दी। आराम तै समझा ले बैठ के, बालक सै। तन्ने तो सिर पे बिठा रखा है यो, तेरी ये तो हो रही है पूजा पाठ वाला, यो ज्ञान लिया किसने पूजा पाठ ते? फिर क्या हो गया? आके बता तो दी, और लेके भाज यार, फिर क्या करा रे? चुपचाप भीतर चली जा, ना छोड़ूं नहीं तन्ने भी। याड़ा बकवास करण ने दिमाग खराब करके धर दिया, नरभाग। ठीक सै, छोटला करे हम, सुन गई? छोटना तो कर दिया, बड़ना तो रह गया। बड़ला ने हांडण दे, मरण दे, सुन गई मेरी बात? कोनी उसकी बात का मन्ने स्वाद आया, उन्ने इज्जत का ख्याल है कोनी बाबू का। पहले भी रांडे रह, रह जा रांडा। गाम में के कहेंगे, बड़ा तो छोड़ दिया और छोटा कर दिया, माने तो दोनों बराबर। अरे गाम की सुनेगी ना तो न्यूए रह जाएंगे दोनों। मैं इसका पक्का कर आया हूँ और तन्ने भी आराम मिल जाएगा। सुन गई मेरी बात? आराम तो मिल जाए, फिर मेरा तो जी तो उस कानी पड़्या सै। तेरे जी ने ठा के फूक दे, दोबारा जिक्र ना कर दिए मेरे आगे। मैं भला की कहूँ सूं, तड़के रिश्तेदार भी आवैंगे, के थूकेंगे? जवाब मैं अपना आप दे दूंगा, तन्ने चिंता करने की जरूरत कोनी। क्या का जवाब देगा बाबू? जवाब देने जोगे तो छोड़े ही कोनी उसने। के बात है? बात के, लेके भाज गया उस टिंगरी ने। हैं? और तन्ने देख लिए? तो मन्ने क्यों देख लिए? अड़े लेके क्यों ना आया तू? हैं? अड़े बताना आया हमने। लेके आण ने बाबू, वो पकड़म पकड़ाई खेला था कि मैं पकड़ लिया उसने। फिर? फोन आया था उसका सुखबीर का, उसने बताई मेरे ती तो। अरे तेरे ताई सुखबीर ने बताई ना, तो आड़े के लेना है? मेरे तो फोन करे, उन्ने टोह के ल्यावां आप ही। पागल कोन्या वो, पढ़ा लिखा है, अर नाबालग, फोन ने भी बंद कर रहा है कि टोह के ल्यावां उसने। अरे तन्ने बेरा कोनी मेरे कितने रसूख सै, इब लोकेशन कढवाऊं उसकी, अर इब पता करूंगा। तो बाबू कर ले, मेरे सिर पे क्यों चढ़ रहा है? मन्ने जो लाग्या वो बता दी। ठीक सै, मोटरसाइकिल चाबी ल्या अर चल मेरे गेली। शांति तै काम ले ले, ले आऊं मैं मोटरसाइकिल की चाबी। स्यामी बोलणा जरूरी आँख दिखाण लाग रहा सै, शर्म नहीं आंदी इसने भी। इस छोरे ने तो जड़ तै नाक कटवा दी। के मुंह दिखाऊं मैं गाम राम में? के बेरा कित ले गया उसने इब। चल बाबू, ले आया मैं चाबी। चल आजा जल्दी। कुलदीप का घर यो है के? हाँ बोलो, यो है। मेरी छोरी ने लेके भाज गया वो। के बात है? आड़ै थाणा है, रिपोर्ट लिखण आई है, थाणा में जा। ये संस्कार अपनी बेटी ताईं सैं। तमने तो बहुत बढ़िया दे रखे हैं, दूसरे की छोरियां ले लेके भाज जा। परवीन, हटा इनने, किसे अच्छो किसे पे उतर जाएगा, दिमाग खराब ना करो। और सुन मेरी बात, किते छह गए ना, तमने दोनों ने जान तै मारूंगा। लिकड़ो आड़े तै। आगे आड़े। जान तै मारूंगा, हमारे छह गए तो हम नहीं मार देंगे, तो हमें मार दोगे? देख लेंगे मारण आळा ने। जब तो आप नू कहो थे, अक मेरे घर के मान जाएंगे, कोई दिक्कत ना है, बस तू एक बार मेरा साथ दे दे। फिर इब नू खेतां में क्यों भजाए हांडो? कित ले जाऊं? तकड़े है जगह, रिश्तेदारी में जा सकते हैं, जानकारी में जा सकते हैं ना। तो जब घर के मानेंगे तो घर ने चालो ना। जो होना होगा एक बार होगा। मान जाएंगे के? दो चार दिन बाहर रवांगे, फिर उन्हें थोड़ा डर लगेगा, हाँ भाई बालक के कदे किमे हो नहीं जा उनका, फिर किते बातचीत होगी। तो सोचा आज जे जांदे, आज जे तो नाड़ काट के धर देंगे। तो इससे बढ़िया तो पुलिस में दरखास्त दे दो, कम से कम प्रोटेक्शन में तो रवांगे, जब इतना ही डर है तो। क्यां की प्रोटेक्शन? जानकारी बाबू की, उड़ै जेल में पिटा करके। कोई हाथ ना लगाण दे नू, चाहे किसे की कितनी जानकारी हो। चलो थम उड़ै। उड़ै पहुंचांगे ना, राह में बेरा पाट जाएगा। थाने बड़ांगे, जब कोई इन्फॉर्मेशन मिल जाएगी ना। असल में तो सुखबीर ने देख लिए थे, कोले फूक के दिए होंगे। उसने नहीं बताए हो तो कोनी था आज तो। आज उसने बता दी, फिर नाश हो लिया। बाबू, लोकेशन तो या ही होनी चाहिए, पर मेरे तो नू समझ में ना आती, वो दूर दूर तक दिखाई भी ना देंदे किते। अरे लोकेशन अगले ने गलत नहीं बताई, निगाह मार, आड़े पाओगे। बाबू। हाँ। देख वो रहे दोनों जने। हाँ। देख, मैं तन्ने समझाऊं हूँ। देख ले। इब्बे तै घणा गरम ना होइए। गरम कोनी हूँ। भाज ले, उन्ने पकड़ ले आराम आराम तै दबे पायां तै। अरे सुन मेरी बात, लोकेशन गलत कोनी बताई ना, देख ले तेरे बाबू की पूंछ। और साइड दे ही चाली, धीरे धीरे चाली एक बार, उड़ै लो जाके पकड़ाएंगे उनने। भाज ले बाबू, हाँ, आराम से लिकड़ जाएंगे। आराम से, आराम से एक बार चल। बाबू आराम से, धीरे धीरे। अरे चिंता ना करे, कोनी बेरा लगने दूं मैं। जब तो कह दी टूम भी है, रुपये भी हैं। तो ये काना के हैं और यो कड़ा है, ये बेच दियो बस। बाबू। हाँ। एक काम कर ले, तू तो यार पाछे के चल्या जा, और मैं न्यू घूम के ना, हाँ। आगे गेट कान जाके खड़ा हो जाऊं। क्यों, तन्ने देख के ही भाज जाएंगे जरूर, और ओड़े जकड़ लेंगे इनने। बता दी हूँ तन्ने, जो तन्ने नहीं पकड़्या ना, तेरा चाम तार लूंगा मैं, पहले बता दी। हाँ। याड़े खड़्या खड़्या मन्ने न्यू डराए जाइए, इतने में मोबाइल कट जाएंगे। आजा। तू याड़े के जा और मैं न्यू के जाऊँ। और तो के है मेरे धोरै? चल गया काम। और क्या करूँ तो मैं? कही थी मैं कि मैं लियाऊँ, कि मैं तू लिए। थम कितने के ला रहे हो? कितने ले रहा हूँ? तो 20,000 के ले रहा हूँ। फिर क्या हो गया, एक दो दिन की तो बात है, फिर तो घर ने चाल पड़ांगे। कम से कम एक हफ्ते तो रुकना। बाबू। हाँ रे। तन्ने वाए कर दी ना पाली, हैं? बाबू, अरे तमाशा क्यों काढ़ा है? तमाशा? नहीं, चल फिर। तमाशा तो इसा लगा दूंगा तेरा। तू तो तेरे माँ बाप की इज्जत देख लियो, छोरी की जाती, यो तो बेहुदा सै। माँ, छोड़ दे इसने, छोड़ दे। हैं? छोड़ दे। बाबू, मैं हाथ जोड़ूं, पाँव पकड़ लूं, कहंदा हो तो। तन्ने के सोची थी? भाज जाऊंगा, हैं? तन्ने के सोची थी? हैं? तन्ने के सोची थी? धरती पर तो भाज जाऊंगा। देख लिया ना तेरे बाबू की पावर। पर तन्ने गाम में इज्जत कटवा दी म्हारी। बड़ी भी शर्म ना आई। मेरी नजरां से दूर हो जा, मर जा किते जाके। या किते कोन जा बाबू, और जाओगी तो मैं भी घर जाऊंगा। अच्छा, इबी भी भूत नहीं उतरा तेरा, इबी भी भूत नहीं उतरा। अरे उतार है ना, तू डंग पाड़ के दिखा दिए। तेरे ताई कही ना चुप रह तू, म्हारा घर का मामला है, तेरा कोई चक्कर कोनी। सुन गया मेरी बात? इसकी माँ धोरै फोन कर दूं और ले जाएगी इसने। आड़ै आई थी और थाना लेगी। मार दे जान ते इसने। जान से मार दूं तो बढ़िया रहंदा पहले। मेरा गाल में के तमाशा खिंडा गई इसकी माँ। इसकी माँ खिंडाण दे, आपां कोनी खिंडाओ। हाँ, और के बाकी रह गया इबे? किमे बाकी रह रहा के? अरे इसतै अच्छा तो किते मोड्डा बन जाता मंदिर में जाके, हम तो कह देंदे बाबा बन गया। नू सोचा करता कि मेरे तै बड्डा है, सारे घर नै संभाल लेगा, पर के बेरा था कि ये काम भी करेगा। इन्हें बाहर काढ दे, अर आज पिछाड़े दिखणी नहीं चाहिए मन्नै। बाबू, चाहे एक बार कुहा ले, चाहे लाख बै, या आड़े रहोगी अर या जाओगी तो मेरी लाश गैल जागी। तो सोच ले। मुंह नै बंद कर ले, समझ में ना आती के तेरे? हाँ, तू ठीक है। तो बड्डे आले फर्ज निभाता, मन्नै ना सिखाओ, छोटा हूँ मैं। अच्छा रे, इबी तो रो रे। चाल तू भीतर नै, तन्नै न्यू कोनी बेरा कट्टी बंदी कर। इब तो ले जा इसनै भीतर, अर आवण लाग रही इसकी माँ, इब कर द्यां फोन। फिर इसकी माँ के करेगी? कोनी, रहण दे इस ढूंढ में, कदे नू सोचता हो। भीतर जा। पता आड़े रहोगी, ढूंढ तो एकला कोनी। इब देख ले के हो रहा है। कोई ना, भीतर नै हो लेण, के देखै है। बावळा ना बणै, गुस्सा गुस्सा में बेरा के हो जा। बैठ जा, बैठ के सोच किमी। घणा समझा लिया है, अर कितनी मार ली, अर जब तेरे स्यामी हो लिया, हाथ ठा दिया, फिर के इज्जत रहगी अपणी? समझ्या कर इस बात नै। तो स्याणी, बता, मैं के करूं? लोग के कहेंगे मन्नै? गाम का पंचायती आदमी मैं, लोगां के फैसले करवाण लाग रहा। अब मेरे घर का फैसला नहीं होंदा, बता, कौन से कुएं में पड़ूं मैं, बता। के म्हारा हाथ की बात सै, अपणा बस में करणा तो इतना कर लिया, ना ए मानै तो के करां? तो स्याणी, मैं के करूं? कोई रास्ता बता। इसकी माँ धोरै फोन कर दो, ले जाएगी अपणी नै। करवाऊं छोरे पे फोन, नंबर उसके पा है। आगे के? हाँ, आगे। थारी बाट में थे हम। या छोरी खड़ी तेरी, ले जा इसनै अपणे घर नै। छोरी लेण कोनी आए, उदन लंबी लंबी फेंकै था, अर दोनूं मिल दे अर मार दूंगा, लाश देखण आए हां म्हारै। मार दो ही, उदन तो बड़े को देख फंस दिए, मार देंगे। हम तो मारे द्यां, इस शर्म में रह के दूसरे की जाई है। हमने तो उसे दिन मरी मान ली थी जिस दिन घर तै पाट आया था। मार दो चाहे म्हारी ओड़ तै। अर आज तो फोन कर दिया है, अर आगे तै फोन भी ना कर दिए, बता दी है। ठीक है, गैल छुटा के राजी थे ये तो। देख ली होगी तेरी माँ, इब तो राजी होगी होगी। इसी सी माँ रख्या करै के, जणू तो पड़ोसियां की छोरी सै, हैं? जमा भी हिये में धर्म कोनी इसकै। अरे शर्म तो इसनै ना आई, यो डूब गया ना। ब्याह की कमी थी के? 50 रिश्ते आ रहे थे, बढ़िया बढ़िया खानदानी परिवारां के। के बेरा कित तै उठाया गिरा खानदान ले आया यो। देख्या इसकी माँ का बोलणा? दिखे थी बात शकल ते एक नंबर की, कह दूंगा माड़ा किमे। बस रहण दे, मत बेइज्जती होगी, तू क्यों हो? ठीक सै, अपणा काम लाग जाओ भाई, जो होगी देखी जाएगी। के होगा इब? घर के मानेंगे या नहीं? कितने दिन हो गए? मानैं तो के, नहीं मानेंगे तो खिंच जांगे। कूटणा था, कूट लिया घर क्यां नै, सारा छो तार लिया। पर मेरे खातर तो उनके दिल में इतनी नफरत हो रही है, वे मन्नै कद्दे कोनी अपणावेंगे। और नू किस तरह रहा जागा घर में, नू बताओ। रहना तो पड़ेगा। तैं मेरे कान देख लिए, मैं तेरे कान देख लूँगा। और के इलाज है? ये तो बात ना करां। माँ बाबू का न्यू था, अक वे मेरे घर क्यां नै बता देंगे तो मेरे घर के ले जाएंगे मन्नै, पर घर के भी ना लेके गए। तो एक बार थम बात करके देखो ना राम तै, समझा दो कि जो होणा था वो हो लिया, रहगी तो इस्से घर में या, फिर क्यों इतनी नफरत दिखावैं? के समझाऊं? समझाण की बात सै के या? नू कहणी के एडमिशन करा दे इसका, नहीं मानना किमे, अर ना सुणना चाहते। ठीक सै, तू सोच तेरे तै बात ना करदे, मेरे तै भी ना करदे, दोनों बराबर हो रहे हैं, कोई फायदा भी कोनी। तो फिर के करां इब? यो तो नाश ए हो गया। ना तो मैं अपने घर नै जा सकती कदे जिंदगी में भी, अर ना थारे घर के अपणावैं। थम खुद तै किमे सुधारण की कोशिश ना कर रहे, अर वो किमे सुधरै कोन्या। थोड़ा सब्र कर, हौला हौला सब ठीक हो जाएगा। ठीक है। ठीक, तो बस जवाब ना दिए किसे नै किमे भी, ठीक है? किमे कहें तो चुपचाप रहिए। मेरे को बता, जाम हो रही है कितने। क्यां तै इस मोटर के पाछे लाग रहे हो? मैं तो कित तै ना इसके पाछे लाग रहा। अच्छा सुनो, थारी भाभी मेरे तै बात कोनी करती। तो कोशिश भी ना करिए उससे बात करने की। क्यों, क्या होया? वो क्या था, भाई लव मैरिज करके ल्या रहा है उसकी गैल। घर में ना बापू बोलता, ना माँ बोलती, ना उस गैल और ना भाई गैल। तो तू भी कोशिश ना करिए बोलने की। तो क्या हो गया, आजकल तो सारे करे लव मैरिज। ये घणी इधर उधर की बातां में ध्यान ना देवे, ठीक सै? अपना काम कर लिया कर टाइम सर, और उसके बोले बिना कोई असर तागे तने। जरूरत के है उसकी गैल बात करने की? जब म्हारा पूरा परिवार नहीं बोलता, ना भाई गैल, ना उस गैल, तो तन्ने न्यारा बोलना है? ना, ठीक सै, कोनी बोलूं मैं। हाँ, अपना काम तक काम रखा कर, और तेरे ते जितना काम हो ना, उतना ही करया कर, ठीक सै? फालतू काम अपने आप कर लेगी वा। ठीक सै। काम करने खातर वा इस ढूंढ में, और के मैं मतलब ना सै। ठीक सै, वो कहवा था जाम हो रही है, किते ना जाम हो रही है, ते दाऊं घूमण लाग रही है, और नखरे आवे उसने। कोई ना, छोड़ दो, थम भी चलो, आ जाओ। रोटी घाल दे, चल मेरे पहला। वंशु, के हो गया? के काम आई है? दीदी, मन्ने आपसे बात करनी थी। तू रहण दे, मेरे ते बात बाद में करिए। खामखा माँ देखेगी, बहुत छो में आओगी। चली जा तू रहता। माँ घेर में जा रही है, जदे मैं मौका लगा के आई हूँ आपके पास। हाँ बता, पूछ, के पूछे? दीदी, आपने पता था कि घर पे इतना इशू होवे तो आपने लव मैरिज नहीं करनी चाहिए थी। वंशु, म्हारी कोई गलती ना है। मन्ने भी पहले अपने घर ने बता दी थी और इनने भी अपने घर ने बात कर ली थी। तो गलती माँ बाप की भी तो है, उनने भी तो बालका की खुशी देखनी चाहिए। और फिर ना हमने नू बेरा था कि इतना बड़ा इशू हो जाएगा, क्योंकि आजकल लव मैरिज कॉमन हो रही है, सब करे हैं। तो म्हारे तो यूँ था कि हाँ, थोड़े बहुत दिन नाराज रहेंगे, फिर मान जाएंगे। पर उरे तो सब किमे उल्टा ही हो गया। मन्ने नू ना बेरा था कि इतना सब बिगड़ जाएगा। मेरी वजह ते एक बेटा अपने माँ बाप ते दूर हो जाएगा, अपने परिवार में रह के सब उसके साथ पराया जैसा सलूक करेंगे। मन्ने कदे भी अंदाजा ना था वंशु, ना मैं नहीं करती इसा काम। दीदी, अब तो सब ठीक होना मुश्किल लगे, क्योंकि मम्मी पापा भी बहुत छो में रहे आजकल तो। मुश्किल नहीं, बहुत मुश्किल है। उनका गुस्सा पहले दिन था ना, उसा ए आज है। बल्कि तेरे जेठ जी ने तो नू कही थी, सब्र रख, टाइम के साथ सब ठीक होगा, पर इस घर में उसा कुछ ना है, कुछ भी ठीक ना होगा। और रही मेरे घर की बात, तो उसकी भी सिचुएशन इसी है। मेरी माँ ने आज तक मेरे तै फोन करके या बात ना पूछी है, मैं ठीक हूँ, ना हूँ, खुश हूँ, किस हाल में हूँ, कुछ ना पूछा। कोई बात ना वंशु, लेकिन बस तेरे जेठ जी का साथ रह जाओ, मन्ने और किसे तै मतलब कोन्या। परिवार मानेगा तो ठीक, ना मानेगा तो भी ठीक। हमने घर में रहन दे रहा है, छात दी रहन ने, वही बहुत बड़ी बात है। सही है दीदी, आप और जेठ जी एक दूसरे से इतना प्यार करो तो थम एक दूसरे पर भरोसा रखो, सब ठीक हो जाएगा। हाँ वंशु, कोशिश तो हमारी यही है कि सब जल्दी ठीक हो जा। कोई बात ना, तू जा, काम कर ले। ठीक है। खामखा माँ देखेगी ना, तन्ने बहुत छो में होगी। आप भी ज्यादा ना सोचियो। सारी तो माटी माटी कर रखी। माए। हाँ बेटा। हाँ। 5 एक हजार रुपये दे देना। कित्ते दे दूं बावला बेटा, तन्ने कोनी बेरा तेरा बाप राखै सै, 100 रुपये काढ़ के राजी कोनी। तो के करूँ बता, रुपया की जरूरत है, 5 रुपये गोज में कोनी बच रहे। किते काम धंधा कर ले बेटा। काम धंधा तो करना ही पड़ेगा माँ, फिर एकदम थोड़ी मिल जाएगा काम धंधा भी। किमे तो सामान था प्रिया का, किमे घर का सामान था, इब आड़े घर ना रहूँ, तो भी सुख कोनी, तेरा सामान दे दो किमे। सामान देण तो कोनी दे तेरा बाप है। हाँ, तो खाल तार दे, सारी चीजां देख देख के जा रसोई में। तो मैं क्या करूँ, नू बताइए। क्या तू नू कर ले बेटा, कोई साथ आला हो ना, उस पे ले ले 1000-2000 और कमा के पाछे दे दिए तू। 2000 में क्या होगा माँ, किसी बात करा है? तन्ने बेरा महंगाई कितनी है। ये सर्फ साबुन कोनी 2000 में, फिर उसका खुद का सामान है मेकअप का, आज तक कोनी लाया, 3-4 महीने हो गए। के कहंदी होगी और के थूकेगी, करी लव मैरिज। इन कामां के तो बेटा ये नतीजे सै। और तेरा बाप नाटा था, तन्ने ऊपर तो होके करया, ठीक है, और वो तो एक चौन्नी काढ़ के राजी कोनी। तो इब के करूँ माँ, भूखा मर जाएंगे और गैल उसने मार दूँ? भूखा क्यों मरे बेटा, कोई काम धंधा देख ले। वो तो इस तरह का है माँ, काम धंधा तो मेरे हाथ तैयार धरया है। अक झोली लेके गाम में मांग के ल्याऊँ, डाको तो आगन जागा जिद्दे तो काम मिलेगा, उरे घर में बैठे बैठे काम कोनी मिले। के जाऊँ माँ, आड़े घर ना रह जा, तो कुछ तो मुँह तो बोलो ना, पूरा दिन इसने पाड़ बरगा हो जाए, कित कित मरूँ मैं। म्हारी तो मजबूरी सै, हम तो देख के भी राजी कोनी थे, बाढ़ ली वाए बहुत सै। तू कौन सी बाप तै घाट सै? हाँ। हूँ करे जा ऊपर ऊपर, तेरा बाप नू, तेरा बाप नू, और आए तो तेरी भी माँ है बाबू वाली में। रह के होती बेटा, मेरे और धरे दो दो धोल ठा ठा के ने। कोई बात ना माँ, सही है, बाबू तै सुनी थी हमने, थोड़ा कठोर हुआ, माँ तो कम तै कम नू कहा, ममता हुआ करेगी तेरी ममता भी। कहेगा तो भाई बूझ के ना थोड़े बहुत मांग लूंगी, और ना तो देख ले फिर वो। ना, बस रहने दे माँ, तू कित तेरे जी ने कलेश कराओ। और बता मैं कित तक ले दूँ? तू बाबू वर्गी होगी, फलाण होगी, धिकड़ होगी, ये बात मन्ने सुनाओ से। दे दिए माँ ने रुपये? हाँ, संदूक भेजण लाग रही है, तैयारी कर तू ना पूजा पाजा की। तो फिर सामान तो सारा ही खत्म हो रहा है, रसोई का भी, और मेरा भी सारा सामान खत्म हो गया, टिक्की बिंदी कुछ कोन बच रहा। टिक्की बिंदी आई तो कर दे टाल, और मैं किसे धोरै मिल के देखूँ बाहर उधारे सामान सट्टा ले आऊंगा। रहने दो उधार की तो, बाबू ने बेरा पटेगा तो फिर। तो के करना फिर, बाबू तो पंजी भी ना दे, भूखे मर जावां। माँ के बोली? माँ नू बोली, बेटा तने बेरा कोनी तेरे बाप का, 100 रुपये मांगू जरूरत हो तो, 1 रुपये कोनी धरा मेरे धोरै। तो एक काम करो आप, कोई काम धंधा ही देख लो, बहुत दिन हो गए बस, न्यू किस तरह काम चलेगा? मैं तो कहूँ था काम धंधे की पहले भी, तैं कह थी, कदे मन्ने पीछे तै मार दें, डर लाग गया मन्ने। कोई बात ना, मारे तो के देखी जागी, वो भूखे मरांगे नहीं तो, चून दाल सब किमे खत्म हो रहा है, थम देख लो कोई काम धंधा। देखूंगा प्राइवेट, बात करके न किते बन जा तो। ठीक है। नहीं। प्रिया। हाँ। हाँ, के प्रिया? माँ, कुछ काम पूछूं थी। इससे के काम पूछे, मेरे तै पूछे, हैं? इससे के पूछे से तू? और फालतू नहीं इससे। ठीक से। के इसका मुंह लागे से? प्रिया, प्रिया, मन्ने भी कह सका थी किमे काम है? माँ, कई काम देरानी जिठानी के भी होया करे। के जिठानी? जिठानी सासू मैं सूं, ठीक है? और जब मैं बोलती भी पागी ना, पकड़ के तेरी घेटी और गाल कानी खींच के बगाऊंगी। कोई ना माँ, आगे तो कोन बोलूँ। हाँ, ध्यान रखिए अपना। ठीक से माँ। जा, आगे चप्पर चप्पर ना बोले। आई से बतलाण आली। के हो गया ये? हो के था? प्रिया गेली लाग रही थी, के बात करे थी? मैं तो काम की पूछूं सूं, कोई जिठानी ने भी पूछ ले। मैं तेरी ओड़ की जिठानी मर रही से, जिठानी सासू मैं सूं, और ज्यादा बोली ने गाल में मारूं बगा के। ठीक करया तन्ने, आगे तो उससे बातें ना करेगी। और वो छोरा ही 5000 रुपये मांगा था कुलदीप। पीपल के पत्ते हैं के, तोड़ के ल्या दूंगा, हैं? इस घर में जो मेरी मर्जी तै रहेगा ना, उस खातर सब किमे है, ना तो यो रास्ता है, सीधा गेट खुला है, किते जाओ चाहे। न्यू बोल्या, बाप तो जाया करे, माँ भटियारी कोनी है, तू भी बाप कानी बोलन लागी। न्यू बाप बिना माँ कित तै आई थी, न्यू तो बूझ ले उसने। शर्म कर ले इनको थोड़ी बहुत, तू घर में राख रख्या है, यो ही बहुत से। ना तो इब ने बेरा ना कित पत्ते उड़ा दिए उसके मैं। मेरी बहू तो बोले ना फलाण से, उसका सामान सांभल रहा से, ना खाण का, ना लगाण का, 6 महीने हो गए। हमने ठेका ले रखा तेरा, कमा ल्यावा, कर ल्यावा किते मजदूरी, चलाण लाग जा टेम्पू किते जाके। मन्ने ये कही थी, माँ भाई किते काम कर ले, न्यू बोले, एकदम किसका डाक मारूं, मैं 2000 रुपये ले ले किसे पे उधारे। अरे क्यों कह थी ले ले कि ना ले ले, हमने ठेका ले रखा है के? तू सफर इतना करया कर, इस कान में सुना कर, इसमें तै काढ दिया कर। अगर तन्ने रहना थोड़ा करना है, ना मन्ने जाणदी कोनी। ठीक से, कोनी, कोनी पाछे। अरे काम कर ले अपना। अरे छोरा किन्ने गया छोरला? ओ बेरा कोनी किधर, एक छोरा बोलण आया था, किन्ने गया। उसका पाँव भी लिकड़ रहा है, खून पी लिया सारा कुणबा ने। माँ, बाबू, बाबू। माँ, और अड्डे पर खड़ा था, एकदम तार टूट के पड़ गया ऊपर, बतावे। कुलदीप, कुलदीप, कुलदीप। अरे इसा कित चला गया था यो? बाबू, वो 11,000 वोल्ट वाली लाइन थी, उसका तार पड़ गया। क्या हो गया माँ? तेरी ए वजह तै हो रहा है जो कुछ हो रहा है, ना तो आज मेरे भाई का लियो ना होना था। मनहूस खा लिया होगा यो। पर मन्ने क्या कर दिया? मेरे बेटे को गेला पड़ रहे थे, शर्म नहीं। बाबू, डॉक्टर के ले जाओ ना किते। डॉक्टर का आदमी ले जाया जाया करे, लाश नहीं। कोई फायदा कोनी, कोनी रहा मेरा बेटा दुनिया में। यही बोले राजी तू। बाबू, मैं काका ने ल्याऊं बुला के ने। लिया बेटा। ये मांगता तो रुपये नहीं देना, तो रुपये ले पड़ रहे थे, गुरु जी। दुनिया ब्याह कराओ, ये तो न्यारा कराओ तो। कुलदीप। मन्ने के बुरा थोड़ी लागे था बेटा, तन्ने मेरी सुणाई कोनी करी कदे, कदे बाबू का दिल समझा कोनी। मैं के करता बता, गलती तेरी कोनी कुलदीप, सारी गलती बेटा मेरी ही थी। काश मैं समझ जाता, क्यां नै बाहर भेजता। इस घर में सब क्यां की मौज थी। मेरे करम फूट रहे थे भाई, मेरा शेर बरगा बेटा चला गया। इज्जत का मारा मैंने सोची, मेरे बेटे ने मेरी बेइज्जती करवा दी, लेकिन न्यू नहीं सोची, तेरे का नहीं ख्याल रखना था। क्या करूं मैं? बेटा, कुलदीप, बोल बेटा। कोनी बोला कुलदीप किमे, अर मैं जाऊं, दाह संस्कार की तैयारी करवाऊं हूँ। ए वंशिका। के कर दिया तन्ने यो मेरी गैल? तेरे पीछे मन्ने अपना घर छोड़ दिया, अपने माँ बाप, पढ़ाई, सब छोड़ दी। अर तू भी मन्ने छोड़ के चला गया। ना मेरे घर में कोई मेरा है, ना इस घर में कोई मेरा। मैं किसके सहारे रहूंगी? मन्ने भी ले जांदा अपनी गैल। किसके सहारे छोड़ के गया तू? माँ, तू आड़े नोहरा में लाग रही है, मैं सारे घर में ढूंढ आया। के काम था? वो किसे तै बेरा लग गया है, कुलदीप मर गया। कुलदीप? के हो गया था? माँ, मन्ने तो न्यूए सुनी कि करंट कुरंट लग गया था उसके। ठीक होया मर गया तो, अपना लेखा तो उदने मर गया था जिस दिन अपनी छोरी ने लेके गया था, और मेरी ओड़ की तो छोरी भी चाहे मर जाओ। तो माँ, इब उस टींगरी का के होगा? के बात है, घणी मेर आवै के उसकी? भूल गया के वो दिन नाक कटवा के न गई थी, सारा गांव में थू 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 हो रही थी, मुश्किल तै दाबे दाबे सै। मेरी ओड़ के चाहे वा भी मर जाओ। मन्ने के मेर आवै थी माँ, चाहे मेरे लखा वा भी मर जाओ। ठीक है, हो री सफाई, चल घर ने चालां। स्याणा, यो सांप गळ में घल गया, के करां? खागी बेटे ने या तो। चिंता ना करे, सांप ने मैं काढणा जाणू हूँ, किसे ढाल भी मत काढे यार। सुन गई मेरी बात? बेटा तो म्हारा जा लिया, इब इसका के अचार घालांगे हम। तन्ने बताऊंगा तरीका, सुणती जाइए बस। इसा के तरीका सै, मन्ने तो बता दे, इसा ना कर दिए कदे आपां ए फंस जावां। और रांड का भरोसा कोनी, रपिये लेण की मारी कर देगी वा पाछे कार्रवाई। बावली रहेगी, तन्ने मेरी ताकत का अंदाजा कोनी। हाँ। सुन गई, इसने इतनी दुखी कर दे के तो ये आपे मर जा, और ना एक दिन दूध में जहर घोल के प्या दे। सुन गई मेरी बात? हाँ, मैं ये करूँगी। गाम राम किम्मे कोनी कहेगा, उन्ने बेरा है मैं किसा आदमी सूं। ठीक। ठीक सै ना? बस तू इसका सब्र का बांध तोड़ दे बस। नहीं करूँगी। या इतनी परेशान हो जा, या खुद मौत कानी चाल ले। मेरे भी समझ में आएगी। ठीक सै ना? हाँ। बस, और तन्ने किम्मे कोनी करना। जो असली सासू होया करे ना, वो रूप दिखा दे। वही बन के दिखाऊंगी। बस। मैंने तो आड़े धरया था, फिर बात। प्रिया, बेबे, तू इस घर तै चली जा, तेरा आड़ै रहण का कोई धर्म कोनी। अंशु, या बात क्यां तै कहै तू? मैंने अबे माँ पापा की बात सुनी थी, वो तन्ने मारण की प्लानिंग करण लाग रहे। मारण की प्लानिंग? पर न्यू किस तरह? मतलब, मैं तो उनतै कुछ कहती भी कोना। कोई ना रहा, तू बात बता मेरे तै ढंग तै। देख प्रिया, वो तन्ने पहले भी पसंद कोन करया करते, अर इब उनका बेटा भी कोन रहा, तो वो तन्ने जहर दे के मारण की कहण लग रहे हैं। वंशु, तेरी बात पे तो मन्ने यकीन हो गया, पर तू एक बात बता, मैं कित जाऊंगी? किसका सहारा है मेरे धोरै? यो ही तो घर है सिर्फ रहण नै। और वो भी किम्मे करो चाहे, मैं रह लूंगी उरे, और मैं बात कर लूंगी एक बार माँ बाबू तै, के चाहवै है के नहीं। प्रिया, पहले की बात और थी, पहले तो तेरे घर के तेरी शादी तै नाराज थे, पर इब तो जेठ जी भी ना रहे, तू किसका सहारे रहवेगी अड़े? ठीक है तू, मैं एक बार मेरी माँ तै बात करूँ, के बेरा मेरी माँ मन्नै राख ले अपणे धोरै। करके देख ले बेबे। ठीक सै, जा तू। सही रही इसने मेरे तै बता दी, ना तो उनने तो बेरा ना के सोच राखी थी। मैं अपणे घरे चली जाऊँ किसे तरियां भी बहाने करके। माँ, नीरज। कौन है रे? माँ। के करण आई आड़े? माँ। चल दे आड़े तै। कोई ना, कोई जगह कोनी तेरी आड़े म्हारे घर में। मेरी बात सुणो, थमने ना बेरा मेरी गैल के बणी है। सारी सुण राखी सै हमने, लोगां तै सुण ली, तू के सुणावेगी हमने? माँ, मेरे तो रहण नै घर कोन्या, किसे का सहारा भी कोन्या। मेरे सासराले भी मन्नै मारणा चाहवैं, तू भी मन्नै घर तै काढ देगी के? माँ, या मेरी आखिरी गलती थी। ज्यूकर तू कहेगी ना, मैं न्यूए करूँगी। मन्नै माफ कर दे माँ, अपणे धोरै राख ले मन्नै। रोवै ना आज खून के आंसू। उस दिन घर तै पां ठा के गई ना, उस दिन मैं भी न्यूए रोई थी। अर जो बाळक माँ बाप का कहणा नी मानै ना, वो न्यूए रोंदा हांड्या करै। कित्ते ठोड़ कोनी इब तन्नै। क्यों माँ, ठिकाणा क्यों कोन्या? थम रहे मेरे, घर रह्या मेरा, कित जाऊंगी मैं? कित जाऊंगी मैं? वो मर गया, तू भी मर जांदी गेल्ले। माँ, यही तो गलती होगी कि वो मन्नै गैल ना लेके गया, ना तो मैं भी मर जांदी। पर माँ, मैं तेरे तै माफी मांगू, माफ कर दे मन्नै। भगवान नै तेरै पहले तमाचा मार राख्या है, इसतै पहले हम तमाचा मारां, लिकड़ जा इस घर तै। पक्की बेशरम सै भाई, न्यू कोनी लिकड़ै या, हाथ पकड़ अर मार धक्का एक ओड़ नै इसकै। हाँ, भाई, माँ। ठीक कही माँ नै, जब उसकी गैल भाज के गई थी तो उसकी गैल ही मर जाणा चाहिए था। गलती तो मेरी या होगी कि मैं उरै आगी। सही कही थी, घरक्यां के खिलाफ होके कदे कोई फैसला नहीं लेणा चाहिए अर किसे भी औलाद नै अपणे माँ बाप का दिल नहीं दुखाणा चाहिए। मन्नै मेरी माँ की आत्मा सताई तो उसका भुगतान मन्नै करणा पड़ रहा है। मन्नै मेरी माँ रुआई तो आज मैं रो रही हूँ। बस इब मेरे तो कोई रास्ता ना बचा। जब उस घर में उल्टी गई तो वे जहर दे के मारेंगे। अर माँ नै तो वे घर तै काढ दी। मरणा ही हल है और कोई हल कोन्या।